भई असांजो मसइलो इहो आहे असांजो पंहिंजो बखराणी हो पाड़ेसरी हो कंद्र बसक नालो अथसि पीउ जो नालो अथसि साईं बस्क सचल थाणे में ड्यूटी अथसि कराची में हितो ई असांखो पैसा वरिता त बाबा मुंहिंजो कंपनी आहे मुंहिंजी बिज़नेस आहे मुंहिंजो अॿ हुते हलाए थो कराची में बिज़नेस खोलियईं तव्हां पैसा ॾियो तव्हांखे पराफट मिलंदो चोॾहं पंद्रहं लख असांजो खणी वियो हाणे असां पैसा बि नथा मिलनि पराफट असांजो बंदि कईं मां चयो असांजो पैसा ॾियो या पराफट तव्हांजो पैसा बि नथो ॾे पराफ़ट बि नथो ॾे हाणे असांखे इहा धमकी थो ॾिए त चवे थो पैसा मूंखां घुरंदो चर्स ऐं हीरून तव्हांजे कढ ॾेई एफ आर आ करे तव्हांखे चालाण करे छॾींदुमि मुंहिंजो अॿो सूबेदार आहे असां वटि प्रूफ अथसि पैसा असां ॾिना असां वटि प्रूफ आहिनि असां पैसा खणी वियो हाणे पैसा बि नथो ॾे धमकी ॾिए थो साईं बस कुझु झूटी आहे कराची सचल थाणे में सूबेदार

त भाउ असांजे मथां तह तहफ़ज़ु कयूं वञे असांखे पैसा बि नथो ॾे कूड़ियूं एफ आर असांजे मथां थिया त ज़िमेवार साईं सूबेदार साईं बसक रहश ई कराची जी आहे बाक़ी घर असांजो ख़ानदानी असांजे में अथसि निहाल ख़ान बखराणी में ड्यूटी कराची में अथसि हाजी की असांखे इहो मुतालो पैसा पंहिंजा वसूल करायो त मदद कयो असांजे एफ आर आ करनि असांजो रोज़ु पुलिस मूंखे ॿधी थो वञे पैसा बि मुंहिंजा मां वटि प्रूफ पिया अथसि मां प्रूफ पिया अथसि साबूती अथसि मूंखे पैसा नथो ॾे मां ग़रीब आहियां उहो सूबेदार आहे मूंखे रोज़ु वधाए थो मुंहिंजो आई जी खे डी आई जी खे गुज़ारिश आहे त भाउ मां सां तहफ़ु कयूं मञे मुंहिंजी मदद कयो मां ग़रीब मिसकिन हा पैसा वापसि करायो पंद्रहं सोरहं लख रुपया अथसि मुंहिंजा रोज़ मूंखे धमकियूं ॾे थो भाउ चर्स ऐं हीरून तुंहिंजे कढ ॾींदो मां सूबेदार आहियां तूं मूंखे छा कंदे साईं आई जी खे डी आई जी खे गुज़ारिश आहे त बाबा इन्हीअ खे मूंखे तहफ़ु ॾियो मूंखे पैसा बसूल कराए ॾियो मुंहिंजे मथां एफ आर थियो मुंहिंजो मूंखे जा नुक़सानु थियो मूंखे एफ आर थियो मुंहिंजो ज़िम्मेवारु साईं बचकू सूबेदार आहे